सिंधु दरिया में मुसलसल पानी जी खोट थियण सबब इंसाननि सां गॾु आबी हयात जी जान ज़ाया थियण जो ख़तरो वधण लॻो। गुज़िरियल ॾींहुं सखर बैराज में अंधी बुलण मरियल हालत में फाथल नज़र आई, जंहिं करे सखर जे शहरनि चयो त हुकूमत जी नाअहली सबब पानी जी खोट पैदा थी आहे, जंहिं करे आबी हयात जी जानू ज़ाया थियण जो ख़तरो वधी वियो आहे। सखर जे शहरनि कोशिश डिजिटल सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त पानी जी ॾाढी घटिताई लॻी पई आहे मथां लेवल सिंधु दरिया जे ख़िलाफ़ जेके इहे प्रोटेस्ट हलनि पिया केनालनि ते, उन में ऑलरेडी पाणी जी ॾाढी शॉर्टेज आहे सिंधु दरिया में। सो उन में जेको आहे सो पंहिंजो अॼुकल्ह पाणी न हुजण जे करे ऐं लाज़मी हिकु जानदार खे पाणी खां वधीक का ज़रूरी शइ कोन्हे, ऐं इन्हनि खे अगरि असां पाणी बचाईंदासीं त असां ही शयूं बि पंहिंजूं महफ़ूज़ करे सघंदासीं। ऐं अचण वारी नसलुनि लाइ पाणी बि ॾाढो ज़रूरी ऐं अहम किरदारु अदा करे पियो। ऐं अॼु बि हिकिड़ो माना ॾाढो ॾुख भरियो हिकिड़ो वाक़ियो थियो आहे कि हिकिड़ी ॿी माना जेकी आहे सो पंहिंजो नायाब नसल जी डॉल्फिन अॼु जेको आहे 5 नंबर गेट में जेको आहे पंहिंजो उहो बि मरियल मिली आहे। सो वाइल्ड लाइफ खे खपे त इन ते एक्शन वठनि ऐं इन्हनि खे बचाइण जी भरपूर कोशिशि करनि ऐं पंहिंजो माना भरपूर इन में किरदारु अदा करनि ताकी ही असां इन्हनि खे बचाए सघूं। पानी नथो मिले उनजे करे मरे थी या कि बीमारियूं थी पियूं? लाज़मी ॻाल्हि आहे, पाणी कोन थो मिले। एॾे सालनि खां हिकिड़ी शइ असां वटि हले पई ऐं उहा सेफ हुई असांजे दरिया में, त अॼु अगरि उनखे जेको आहे उनजी माना डेथ थिए थी ऐं उहो मरे पई त उहो लाज़मी हिकिड़ी पाणी जी शॉर्टेज जे करे मरे पई। ऐं मोस्टली तव्हां जिथे बि ॾिसंदो त उहो माना उते ई माना मरियल आहे जिते पाणी जी घटिताई आहे, पाणी जो लेवल न आहे। अवां ॿुधायो त डॉल्फिन जेकी आहे उहा नायाब नस्ल जी जेको आहे हिन वक़्तु पाणी सिंधु दरिया में खोट आहे ऐं उहे मरनि थियूं पियूं, उन हवाले सां तव्हांजो छा चवणु आहे? सिंधु दरिया में पाणीअ जी खोट सबबि आबे जीवत खे जेको हयातुनि खे ख़तरो वधी वियो। सखर बैराज जे गेट में अंधी बुलण फासी मरी वई। दीदार उनड़ कोशिश डिजिटल न्यूज़ सखर।